फीलिंगलेस हो गए हो आप। हाँ यार। मैं चाहती हूँ कि सब तो संगवारी हो, बिहनिया बिहनिया के नाश्ता चलत हवे। बिहनिया मत, संगवारी हो, 1:30 बज गे, हमन के बिहनिया हो। बोले बिहनिया, बिहनिया के दोपहर हो जाता, बिहनिया का बिहनिया मतलब दोपहर का 1 हाँ, सच में संगवारी हो के जीवन ही ना अलग हवे। हमन पास्ता खात हवे। हमन रात के 3 बजे डिनर करथन और 1-2 बजे दोपहर के नाश्ता करथन और शाम के 6 बजे हमन लंच खाना करथन। हाँ। तो इसने चलत हवे। और आज तो मस्त छत्तीसगढ़ी खाना बने ना। हाँ, नहीं खा सकते। पास्ता नहीं खा कर बोलते हैं छत्तीसगढ़ी खाना है। अरे, पास्ता और अप्पे ल नहीं कहा था, दोनों ला नाश्ता में बनाया संगवारी हो। और काय रहिस, गार्लिक ब्रेड रहिस ना, लेकिन खाना में काय रहिस, खाना में काय हवे? खाना छत्तीसगढ़ी बने। दीदी, स्पेशली छत्तीसगढ़ से तिवरा भाजी लाने हवे, जे मुंबई में कभू मैं देखे नहीं हूँ, तेला आज खाए बर मिलिस हे। और चावल बनाए, भात, और दाल बनाए रे। दाल और कढ़ी, एक नंबर वाला। ये वाला कढ़ी, गारे कढ़ी। दो खा घलो डरे। ओ खा घलो डरे। मोर गला बैठ गे, त मैं तो सिर्फ तिवरा भाजी संग भात खाहूँ। अभी देख, फिलहाल पास्ता खाहूँ। गारे कढ़ी। ये तो उल्टा होता है। क्या? पहले रे आता है। तो ग